एयर स्ट्राइक पर जल प्रहार खोलिला डैम रो सबु गेट। पाकिस्तान उपरे बन्या विपद। हाँ दर्शक बंधु, भारत और पाकिस्तान मध्य उत्तेजनापूर्ण परिस्थिति मध्य एवं जल आक्रमण करिछि भारत। भारत कठोर आभिमुख्य ग्रहण करिछि। एवं पाकिस्तान को घारिलाणी बन्या विपद। जम्मू काश्मीर में प्रबल वर्षा हेतु चेनाब नदी में निर्मित सालाल डैम एवं बागलिहार डैम रो अनेक गेट खोल जाइछि, जाफल पाकिस्तान आड़क प्रवाहित जलर प्रवाह तीव्र होइछि। जम्मू डिविजन में प्रबल वर्षा पर एवं पाकिस्तान ने बन्या आशंका देखा देइछि। एयर स्ट्राइक पर पाकिस्तान उपरे जल आक्रमण करिछि भारत। बागलिहार डैम एवं सालार डैम रो गेट खोलिबा पर विपुल परिमाण पानी छाड़िबा जोगु पाकिस्तान ने बन्या आशंका देखा देइछि। सालाल डैम प्रकल्प एवं जल विद्युत प्रकल्प पूर्वर जलस्तर 25 रु 30 फुट थिला, किंतु एबे प्रचुर परिमाणर जल प्रवाह होइछि। भारतर यह पदक्षेप द्वारा पाकिस्तान पूर्वर दुर्बल अर्थनीति एवं कृषि व्यवस्था उपरे आहुरी अधिक चाप पकाइछि। एबे यह बन्या परिस्थिति सृष्टि करबा नहीं आशंका रहिछि। ब्यूरो रिपोर्ट, सत्य खबर ओडिया।